अरे के हो गया इब? और फूफा, कुणबा राजी? अरे घर कुणबा तो राजी सै। तू घर नै जांते ना कितनी बै उतरै चढ़ैगा, बैठ ले नै। या कुण सै? या सै छोटे छोटी, मेरी जान मोनी। अच्छा, किसकी छोरी है रे या? अरे फूफा, के करा छोरी पूछै, मेरे रिश्ते नाते ना काढ्या करै। भाई, इतनी चुलबुली छोरी थारे गाम कित ना लागती। रुक जा, ये विषय देखे जा आगे, खागा उसनै। जब मेरी पर डटती हो तू रै, ठरकी फूफा। अरे मैं तो न्यूए बूझूं था, बूझण में के मैं टोटा थोड़ी सै। मैं मेरी बुआ के बताऊंगा जाते ए ये बात। बता दिए, मैं डरूं सूं। वो तो मेरा पाट जा, डरूं सूं ना डरूं सूं। अरे मेरे चांद, मेरे कालजे की कोर, इसी बात घर नै थोड़ी बताया करैं, ये तो मर्द माणसां की बात होया करैं। क्यों ना बताऊं, क्यों ना बताऊं, म्हारी बुआ नहीं वा, हैं? वो तो मेरे दादा नाश कर दिया। अर तू कित, अर मेरी बुआ कित, हाथी का बच्चा। मेरे साले, तू भी जूत खाए बिना मानै कोन्या, पाछली पिटाई नै भूल गया? मेरै सारी याद सै, तू भूल गया। जब तन्नै मेरै मारे थे, मेरी बुआ तेरा क्या हाल करा था? बोलिए, तेरै मार के सुंड लिए थे। आज बात करै है जर्रा। मेरी सासू के, तू न्यू ना मानै, धरी है चीनी ए कोड़ में। अरे मर गया रोए। करेगा बकवास। बोलेगा फालतू। तू बेइज्जती कर रहा है रोड पे। मारो जी, मारो इसकै। मार मार के इन्नै कती धरती में चप्पे द्यो। बहुत बोले सै यो, अर मेरे तो बहुत खटकै है यो। तन्नै मैं बताऊंगी, रुक जा तू। अरे, मेरे बारे में कर रहा था ना तू जिक्रा, तन्नै मैं बताऊंगी। के कह था? डार्लिंग, तन्नै मैं डार्लिंग लागूं सूं? हाँ। अरे बंदा कोड़े पका दी। देख लियो ना जी। फूफा, तन्नै अच्छा नहीं करा, तन्नै मेरी। हाँ, हाँ, के मेरी? बोल, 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 के मेरी? बोल इब। बोल। के मेरी? मेरी, मेरी, साची बता दूं, मेरी तू जान सै। अरे, के बोल्या? जान? तन्नै मैं बनाऊंगी जान। पड़े कोड ने। हाँ, यो बुलबुल का बच्चा इस गाम में कद तै आ गया? मैं 200 बै सुसराड़ में आ लिया, मन्नै ना दिखी थी तू। जी, मैं वो अमर सिंह की छोरी सूं। तेरा बाबू तो कती लीले कट्ट्यां का सै, अपनी माँ पै जा रही सै जरूर तू, घणी सुथरी सै। अरे, कौन सै यो टांडसा? क्यों कर रही है भूंडा मुंह, क्यों कर रही है? और ला ले मुंह, मन्नै छोड़ के। अरे ओ, इतने भूंडे भूंडे इशारे क्यों करण लग रहे इसके ने? फूफा, बात ऐसी है, या है मेरी जान, चाहे मैं किम्मे करूं, तेरा पूछणा कोई फायदा नहीं। एक काम करे, मेरी बुआ लेके चालता हो ले। अच्छा, तन्नै एफिडेविट भर रखा है इसके नाम का? प्यार करूं इसतै, अच्छी बात करे। सुण ले, इस गाम में छेड़ण का हक सिर्फ मेरा सै, तेरा ना सै। ओ फूफा, तेरा मेरा रोला माच जागा। मेरी बुआ ले जा, जा अड़े तै। मचा दे रोला, मैं डरूं सूं तेरे तै। हम डरां हां, हम डरां हां, तू ना डरता, हम डरां हां। अबे ओ, चुप हो जाओ। दोनों के दोनों लाग रहे ठरक परा करण। हट जाओ। हो गया राजी, गई ना इब? बैठ। यार, तेरी इसी तिसी हुई है। हाँ, मेरी हुई है। प्यार करा करती हो मेरे तै। बैठ जा। तू सा आया आज। अरे यार, चीनी ठा ले। चीनी ठा ले। ब्रेकअप करा दिया। तन्नै बेरा है, 6 महीने प्यार था। हाँ, था। अरे वो प्यार करा करती। मधु, मैं नू पूछूं थी, अक के सब्जी बनाऊं जो तन्नै पसंद हो? रहण दे तू मेरे तै पूछण आली। आए भाभी, तू मन्नै नू बता, इतनी सूधी बन के क्यों दिखावै है? मधु, मन्नै के कही है, मैं तो बस तेरी पसंद की सब्जी पूछूं थी। फिर तन्नै गलत पूछी ना माँ, मेरे फूफा नै देख के तन्नै अंदाजा लगा लेना चाहिए था अक मेरी बुआ की पसंद किसी है। मेरी तो निभगी, तू अपनी सोच, तेरा के होवेगा? वो ही होगा जो इसकी बुआ गेल्या होया, या बुआ की भतीजी कोन्या। काले, चुप हो जा नै, दोनों काका भतीजी एक से हो रे सो, रोले नै बूझण दोगे के ना? रोला? वाह भाभी, तू बहुत बढ़िया बोली। मतलब मेरे घर में आण तै लड़ाई होगी थारै? बुआ रुक जा नै, क्यों बात का बतंगड़ बना रही है? जब तै आई है, ना खुद चैन की सांस ले ली है, ना म्हारे तै लेण दी है। इसते बढ़िया तो तू ना आती। या तू ना बोलती, या तेरे भीतर तेरी माँ बोलै है, देख, या तो चुपचाप बैठी रह, सारे घर की चौधरण तो तन्ने बना रखी है। तू एक काम कर ना मधु, तू अपने घर चली जा ना उल्टी। हाय, मैं के मुंह दिखाऊंगी घर नै जाके? कह के तो मैं नू आई थी, अक 10-15 दिन रुक के आऊंगी। उड़े जाके के मुंह दिखाऊंगी? यो के मेरा घर सै? मैं तो पराई होगी इस घर ते। हेलो जीजा जी। हाँ, हेलो, कौन भाई? अरे जीजा जी, मैं आपके सामने खड़ी हूँ। अरे, अरे गुलाबो, तू कौन आई? बस अभी अभी आई। आजा, आजा, बैठ। मेरा तो जी ए ना लाग रहा था, वो तो शुक्र है भगवान का तू आ गई। तेरी बाण ने है ना, मेरा जीना हराम कर रखा है। अच्छा जीजा जी, ऐसी बात है क्या? तो आप मुझे पहले बुला लेते, आप पहले बुलाते तो क्या मैं आती नहीं? ओहो गुलाबो, इतना प्यार, काश मैं थोड़े दिन और रुक जाता, तै मन्नै इसते भी बढ़िया मॉडल मिल जाए। जीजा जी, यो पछतावा तो हर मर्द के रह्या करे, फोन लिए पाछे और ब्याह करे पाछे। अच्छा न्यू बताओ, मेरी जीजी कित है? आड़े कड़े सै, मेरी छाती फूके जा सै, इस घर ते न्यारी कड़े जावेगी वा? देख जीजा, या बात तो गलत सै तेरी। वा जिसी भी है, तेरा घर बसा री सै। ना तो आज के टाइम में लुगाई घर छोड़कर भाजण में देर नहीं लगाती। अरे गुलाबो, बसा ना रही, हांगे तो बसवा रख्या सै। अर रही बात भाजण की, पर तेरी भाण भी इब भाज गई होती, पर उसने न्यू बेरा सै, जित्ते गेर के तेरी देही नै तोड़ देगा। दे गोड्या, दे गोड्या। अर तन्ने भी बेरा है किसा हूं मैं। जीजा, क्यों मजाक करे सै? इतना तो मन्ने भी बेरा सै, कौन कितना किससे डरे सै। जीजी, ओ जीजी। अरे गुलाबो, थोड़ी बार और बतला ले मेरी गैला। वा आए पाछे तै तन्ने मेरी आंख्यां तै भी ना दिखण दे। तू न्यू बता, के काम आई सै? बस जीजा जी, कॉलेज की छुट्टी पड़े थी और मेरा घणा मन कर रहा था मिलण का, तो सोचा जीजी और जीजा ते जाके सरप्राइज दे दूं। अरे जी ते मैं तेरा अपने आप लगवा दूंगा। अरे गुलाबो, तू न्यू बता, तू के खाओ पीओगी? या खावेगी जहर। अर जे तन्ने खाणा हो तो तू बता दे। अरे ओ भाई, उस सौदे ने तो तू ए पचा सके है। ठीक सै बेबे तू? मैं तो ठीक सूं, तू बता, तू एकदम चाणचक क्यूकर आगी? मैं तो मेरी बेबे ते मिलण आई हूँ, लेकिन तन्ने देख के लागे कोन्या कि तू मन्ने देख के राजी है, तो फिर मैं उल्टी जाऊं? अरे मेरे कहण का वो मतलब ना था, बैठ जा। गुलाबो, छोड़ उसकी बातां ने, उसके चक्कर म ना पड़े। तू न्यू बता, तू कुछ खाण का ना ल्याई? मन्ने भूख सी लाग रही है। जीजा, के लाती? मन्ने तो बेरा ही कोनी था कि तन्ने के पसंद है। अरे गुलाबो, जो थारे गाम में सब तै मशहूर चीज है ना, वा ली आती। जीजा, म्हारे गाम में जो सबसे मशहूर है ना, उसे नै तो तू ले आया। हाँ, सही कह सै तू। मन्ने कोई शौक नहीं था फेमस चीज ल्याण का। तेरे बाप ने है ना, मेरी गैला धोखा करया, न्यू बोल्या, म्हारी छोरी तै गाय सै गाय। अर के लिकड़या यो? सांड। के झूठ बोली तेरे तै? सब किमे साची बताई थी, अर मन्ने तेरे कौन से सींग मार दिए? चाल ए गुलाबो, इसकी तो भौंकण की आदत हो रही सै। घर में रहेगा तो मेरा दिमाग चाटे जागा, बाहर रहेगा तो नशे पत्ते में बड़ जागा। चाल तू, कोई काम में कोन्या इसने। रुको, रुको, बैग ले लूं। तेरा शक सही लिकड़या। या घर नै किसे न किसे नै बुलावै है। शक तो मेरा था पहला भी। देख, ज्यूकर आज इसने अपनी बाण बुला ली। छोड़, क्यों घणे चक्करां में पड़्या? ईब तो मेरा एक ठिकाणा है, चौटाला। बेरा ना मेरी सुसरी का पावैगा कड़ै। चाल जीते, छुटवा पैंडा इन दोनुआं तै। देख्या, मन्ने कही थी ना तेरे तै, अक छोरी बिना बताए पीहर चली जा, तै आदर ना होया करे, पर तन्ने मेरी बात मानी कोन्या। आप इब क्यूकर आ गए? आप तो मन्ने गाम के अड्डे पे छोड़ के भाग गए थे ना। राम राम जी। राम राम। राम राम जी। राम राम। तेरे तै राम राम करें ये सारे, मेरे तो कोई गोत भी कोन पूछता। फेर तेरे में अर मेरे में फर्क कोन्या? हाँ रिश्तेदार, ठीक सै ना? हाँ, इब तो ठीक सूं दो-तीन दिन तै। अर तू भी कर ले तैयारी घर की, हो ले तैयार। कित? मैं कित्ते भी कोनी जाऊं, 10-15 दिन रुक के आऊंगी। बावली हो रही है के तू? दो दिन हो लिए भूखा मरूं सूं। क्यों, इब कित गए तेरे घर के? जब तो नू कहवै थे तेरे घर के, हम अपने आप कर लेंगे म्हारे छोरे का, जब तो तू उनकी मेर में कूदै था। आए मधु, तू इसका मतलब ससुराड़ में रोला करके आ रही है? या तो बहुत गलत बात है बेबे। जब बे सासू माँ पुरतारा है, कदे कान पकड़वावै है, कदे किमे पकड़वावै सै, दुखी कर दिया मैं तै। और के, जब तै आई है, सारा घर सर बैठा राख्या है, कदे न्यू कर दे, कदे न्यू कर दे, कदे ये कर दे, कदे वो कर दे। मधु, रोले तो सबके होवै हैं, इसका मतलब यो थोड़ी है कि तू घर छोड़ के भाज जावै। ए मेरी भोली माँ, है ते मेरे बाबू की भाण, उसते पाछी क्यूकर हट सकै थी? अर या तो दो जगह ते भाजी। हो गया होगा राजी, करवा दी होगी मेरी बेइज्जती। देख छोटे छोटे बालक क्यूकर बोलै हैं स्यामी। इनकी माँ ने यही शिक्षा दी है। मधु, बेटी ना घरां बटेऊ की गेला आती आच्छी लाग्या करै, अर आज का टाइम तै इसा है, जै तम किसे की इज्जत करोगे ना, तो कोई थारी करेगा। ए हम तो चाहां तू याड़ै कई दिन रुकै, पर तेरे लखण तो कोन्या। और मेरे छोटे छोटे हाथ, इन तै कान कुकर पकड़ूं, अर ना पकड़ूं तै मेरा मारै। मन्ने जिंदगी में सारे काम आच्छे करे, बस एक ही काम गलत करया, जो तेरे गेल ब्याह कर लिया। देखो बुआ जी, म्हारे फूफा में कोई कमी नहीं है। एक नंबर का माणस है गाम में। और फूफा, I love you. और तारीफ सुणेगी कितनी भतेरी। इब तन्नै शर्म आती हो तो अपणे घर कानी हो ले। इब तो आए हो जी, चा पाणी पी के जाइयो किमे। ना जी ना, मेरी माँ बीमार हो रही है अर उस्से की सेवा करण के मारी या घर तै भाज आई। देख मधु, हमने बेरा है तू नखरीली है, पर ये नखरे ना बड्डे बुड्ढे आगे ना चाल्या करते। अर तेरा ए घर है, सौ बै आ अर सौ बै जा। अर मेरे नणदोइया गेला लड़के नहीं आओगी, इसके माँ बाबू तेरे माँ बाबू हैं अर उनकी सेवा कर। और तन्ने शर्म नहीं आई? भाभी ने ना अपने माँ बाबू का थूक आंजळा में ओट रख्या है, इतनी सेवा कर रखी है। अरे एक काम कर, अपने घर नै हो ले, ठीक सै? हाँ बुआ जी, देखियो फूफा आपकी याद में सूख के कति काट्टा हो रहा है। मेरा गला में रोब पड़ा था, our new बोला, तेरी बुआ बना मेरा जी ना लागे। चाल तो फेर, ले चाल मन्ने आड़े तै, मैं भी उरे रुक के राजी कोनी। एक बै किमे लेण देण तै कर ल्यूं, थोड़ी वार रुक जाओ। ना जी ना, इब्बे रहण दो, वार हो रही है। दोबारा जब डटण आवे, जब दे दियो जो देणा है। चाल रिश्तेदार, तन्ने बिठावां एक बै। चाल ए। रे चौटाला, रे मैं ते तेरे धोरे आऊं था, तू कित चाल्या? ओहो उस्ताद, मैं तो तेरे धोरे चाल्या आऊं था। क्यों, कोई गंभीर समस्या होगी के? उस्ताद, जो गंभीर समस्या है, वो तो तन्ने सुलझानी पड़ेगी। अरे फिर बता तो सही, इसा के हो गया? अरे उस्ताद, मेरे घर में रोटी पोण आली कोन्या। मतलब, मैं कुछ समझा नहीं। अरे उस्ताद, मन्ने सुनी तेरी साली आ रही है, और कवारी है। हाँ, आ रही है, पर तू के चाहवै है? मैं कहूँ, मेरा उसकी गेला ब्याह करवा दे, तेरी गुट्ठी बनवा दूंगा, तेरा भी काम चल जाएगा और मेरा भी चल जाएगा। अरे मेरे साले लंगड़े, तन्ने या बात कहती ना थोड़ी भी शर्म नहीं आई? तेरे आगे पाछे कुछ ना, हैं? टांग तेरी पूरी नहीं, वा काल की छोरी, अर तू 70 दिवाली पी रह्या। अरे, तन्ने या बात सोच भी क्यूकर ली? क्यों, के कमी सै मेरे में? अरे, एक थोड़ी बहुत पां में तो कमी है, पर ब्याह तो हो सकै सै। अरे, ब्याह तो हो सके है, पर मेरी साली गैल नहीं, समझ गया? चौटाला, मन्ने लगा तन्ने गलत टाइम पर जिकरा कर दिया। इस तो दारू प्या के हाँ करवानी थी। चल छोड़ उस्ताद इन बातां ने, बता कौन सी पीवेगा? अच्छा, तू प्यावेगा के? हाँ, आज मेरी तरफ तै पार्टी है। ले भाई, दारू का जिकरा आ गया ना, फिर तो चाल चौटाला। चल। अरे न्यून चाल, ठेका न्यून सै। आ जा। ओ, इब जाके शांति आई है। इसा लागे था, वा म्हारे नी, हम उसके जा रहे हों। मेरा इब ती कान दुखै है और हाथ भी, भुंडी शकल की। अरे दुखी तो मैं भी हो रहा था बहुत घणा। आए मधु, तू उल्टी आ गई? उड़ गए ना होश थारे? होश तो तेरे भी उड़ रहे थे, इसा लागै था जणु तेरे गले में पट्टा घाल के नै अर अपने हाथ में पकड़ रही हो। घणी बोलण लागी छोरी तू आजकल। घणी ना बोलती, पीछा छुड़वा दिया होगा थारा। के मतलब? मतलब यो, अक मेरा फोन काम आया है। मन्नै फूफा धोरै फोन कर दिया था, अक आके अपनी बहू नै ले जा, म्हारा जीणा हराम कर रही है। यो काम तो बढ़िया करा रेनू। के गोबर बढ़िया करया, छोरी आई अर बेचारी के मैं लेके भी ना गई। रेणु बेटा, एक काम कर, अपने फूफा धोरै फोन कर दे, अक मेरी माँ मान करण खातर ना तमनै उल्टे बुलावै है। मैं तो बस न्यू ए कहूँ थी, रेनू, फोन ना करिए। हाँ, हाँ, मान ली मैंने तेरी बात। तू मेरी माँ है जाती। चाल काका काले, हम वो काम निपटा आवें। कौन सा काम है? मैं भी चालूंगा। अड़ै घरां रह के ना अपनी माँ गेला भैंसा की चीचड़ झड़वा ले। हाँ, सही कह बेटा रेनू। चाल, फिर वार भी हो जाएगी। कित जाओगे, के करोगे, किसी वार हो जाएगी, मेरे तै तो बता दो। तेरे काम की बात ना है, चाल काका। मैं भी कहूँ, समझा दे छोरी नै, मैं चूक होगी ना, फिर मैं आगे पाछे नहीं हूँ। रहण दे तू, इब वे तन्नै लेके ना गए ना, जाती बरड़ावै है, ना तो तू भी उन्हें की टीम में शामिल था। फिर कम तै कम बता जाते। एकली ना गई, उसकी गेला काला गया सै, उस काले नै तू इसा ला ले, जिसा काला सांप। अर तू उनकी ना सोचै, मेरी गेला चाल के भैंसा के चीचड़ तुड़वा ले। मैं ना तुड़वाऊं, मैं उसके धोरै जाती ए, वा मन्नै काटू समझ के चाटण लाग जा है। चाल के खड़्या हो ले, घणे बहाने ना बणावै, ना बणाऊंगी तन्नै शेर खां। चौटाला, यार मेरे तै एक बात बता, तेरा ब्याह भी ना हो रह्या, अक मैं न्यू ए सोच ल्यूं कि तेरै छोरा होण की पार्टी दे रखी है मेरे तै? अरे उस्ताद, बालक भी होंगे। जब तन्नै देसी की नहीं, अंग्रेजी प्याऊंगा बढ़िया बोतल। फेर तो चौटाला एक काम कर, तू भाई तगाजे तै ब्याह कर ले। अरे उस्ताद, मेरा कौन ब्याह करेगा? मेरा कोई आगा ना पाछा ना, ऊपर तै लंगड़ा हूँ, अर मैं तो रांडा मरूंगा, अर रांडा मर के पित्तर बनूंगा, अर ऊं भी म्हारी वंश बेल तो दूर ही रहेगी। हाय रे बाबू। चौटाला, ओ चौटाला, मेरे भाई रो मत तू। अर तू न्यू क्यूकर बोल्या रै, अक तेरा ब्याह ना हो? अरे मैं करवाऊंगा तेरा ब्याह। मन्नै इस बोतल के हर पैग की कसम, तेरा उस्ताद तेरा ब्याह करवावैगा, तेरी वंश मेल नै आगे बढ़ावैगा। ले भाई, बण गी बात। उस्ताद, जै तू यो मेरा काम करा दे ना, मैं तेरे पां धो धो के पीऊंगा, अर फिर हम दोनों साडू साडू हो जाएंगे। हाँ, सही कहे सै। अर फिर दोनों है ना, कट्ठे ससुराल जाया करांगे। के मतलब? अरे तू कहणा के चाहवै है? साडू क्यूकर हो जाएंगे? तू अपनी साली गेला नहीं कराओगा मेरा ब्याह? के कही? अरे मेरी साली गेला तू ब्याह करेगा? ओ नंगड़े, अपनी शक्ल देख पहला, हैं? मेरी साली गैल ब्याह करेगा। अर बात सुणे, मन्नै ब्याह कराण की ओटी थी, our new ना ओटी थी अपनी साली गैल मैं तेरा ब्याह कराऊंगा, समझ गया? इब तो थोड़ी देर पहला करे ना रहा था जिकरा ब्याह का। देख चौटाला, ब्याह तो मैं तेरा पक्का कराऊंगा, जबान दे रखी सै। अरे चाहे मन्नै लहंगा पहर के तेरी गैल फेरे लेणे पड़ो, पर ब्याह मैं तेरा पक्का करवाऊंगा। अरे मन्नै तो तेरी साली पसंद सै। अरे वा तो मन्नै भी पसंद सै, पर करूं के? देख उस्ताद, या तो गलत बात सै। एक गेला तो तू ब्याह कर रह्या, दूसरी पर नजर धर रह्या। साली गेला ये बात ठीक ना उस्ताद तेरी, और तेरी टारगेट तो रेनू नहीं है। अरे ओ बावली बूच, रेनू तो आड़े रहेगी, अर गुलाबो आई सै कुछ दिन तई। एक बात बता, रोज आलू का साग क्यूकर खाऊं? अरे ओ उस्ताद, शर्म कर ले, होण आली बहू सै मेरी वा। अरे मेरी सासू के, तू मन्नै भतेरा समझाया, तू समझा नहीं रै चौटाले। अरे उस्ताद, मैं तेरा साडू लागू हूँ। ले आज तन्नै साडू बनाऊंगा। अरे मर गया। ले साडू। उस्ताद, कर लागा सै। ले साडू। मान जा। मारेगा उस्ताद कती। अरे भाजै कड़ै सै मेरे साडू। हाँ उस्ताद, बकस ले फेर ले साडू के नाम का। ले साडू। यो आ गया घर, इब के करना है? चल तो फिर, बड़ भीतर। ए आड़े तै नी छोरी, पिछले गेट तै चालेंगे। तू भी अगले पाछले सारे राहां का बेरा है। चल। ए चाल तू। हाय बेबे काली, मैं तो भूत, भूत। तू कौन है? तू कुण है? मैं तो गुलाबो हूँ। मैं काला हूँ, पर यो घर तो स्वीटी का नहीं है? और स्वीटी तो मेरी बहन सै। और तू है काला, तेरे बारे में सुना तो बहुत है, लेकिन देखा आज, जमा लुल्लड़ सै। क्यूकर मेरी बेबे ने तेरे ते प्यार हो गया? गुलाबो के, काले तू? भूत, भूत। स्वीटी, तू जीवे है? हाँ, जीऊँ सूं। वो तो भगवान का शुक्र सै जो मैं बच गई, ना तो तन्ने मारण में कोई कसर भी ना छोड़ी थी। तू मन्ने नू बता, तू मन्ने देख के खुश सै या दुखी सै? अरे, तू बच गई, इस बात का मन्ने दुख है, अर मैं बच गया, उस बात का मन्ने सुख है। मतलब? मन्ने इसा लाग्गै है, काका काला फंस गया, भाज ले रे नू आड़े तै। पर ना, इन्हें नू मुसीबत में छोड़ के भी तो ना जा सकती। देखी जागी जो होगा, चाल भीतर। मतलब यो, जब तेरे कुछ हो जाता, ते इसने जेल हो जाती। इब तू भी बच गई, अर यो भी बच गया। इब या कौन सै? या सै इसकी लाडली भतीजी। फिर ये दोनों आड़े के करने आ रहे सैं? जीजा ने बेरा पाट गया ना, तो नाश हो जाएगा, नाश। कुछ ना, हम तो बस यो कंफर्म करण आए थे, अक या जीवे है अक मरगी। ए, तू चुप हो जा छोरी। थम दोनों आड़े से भाज जाओ, ना तो मैं बाहर जाके रुक्का मारूंगी कि म्हारे घर में चोर बड़ गया, चोर। और एक चोरनी भी। काका काले, लिकड़ ले आड़े तै, क्यों अपनी गेला गेल मेरी भी बेइज्जती करा रहा है? यो है तेरा प्यार? प्यार? यो सै प्यार, और या सै प्यार की निशानी। मेरे ईंट मार के भाज गए हो। अरे यार स्वीटी, उसमें मेरी कोई गलती ना है, भगवान की सूं, गलती तै हो गया वो। मैं तन्ने देखना नहीं चाहती, मेरी आंख्यां आगे तै दूर हो जा। यार स्वीटी, नू मेरा दिल ना तोड़े, मेरी तो गलती होगी ना। अच्छा, तू चाहे किसे का भी कुछ भी तोड़ फोड़ दे। काका, चाल ले आड़े तै, ना तेरी भाभी तै बता दूंगी। मैं भी नुए चाहूं सूं कि तेरी माँ ने सारी बात का बेरा लाग जा, फिर देख तमाशा। बेबे, इनके घर में पता चल गया तो पंगा हो जाएगा। अच्छा, यो देख मेरा सिर, इससे भी बड़ा पंगा हो जाएगा। चला जा आड़े तै। काका चाल, और कितनी बेइज्जती कराओगा? पर स्वीटी रे। हो रह्या सै स्वीटी, जब जीता आ गया ना, तो मेरी गेल थमने भी समार देगा। काका, चाल ले आड़े तै, जो काम करण आए थे वो हो गया ना, जीवे है या? ये चप्पल तो ठा ल्यूं। बाय स्वीटी। बेबे, तेरे ते एक बात पूछूं, या पसंद है तेरी? जणू इसा लागता हो मोटू पतलू का मोटू है ये। बेबे, वा उम्र भी इसी हो सै। पर कोई ना, तेरी पसंद भी देख लूंगी, किसी पसंद सै तेरी। मेरी पसंद तू देख लिए बेबे, जणू ऐसा आएगा जैसे राजकुमार। अच्छा? हाँ।